चुनरी दिखाना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर फिर से एक नवा व्लॉग में। त संगवारी हा गे रहेन मार्केट, पूजा के सामान ले बर संगवारी हो। अउ यहू ला खरीदना रहिसे, अउ मोला भी पूजा के सामान खरीदना रहिसे। त हमन दुनों सहेली गे रहे हन। ए हरे NH 30 रोड, है ना, जेमा एते बड़े बड़े ट्रक अउ बस वस चलथे, ते मेर खड़े। त हमन जेठौनी पुन्नी केहे नहीं रहेन का बधाई। त सबो संगवारी मन ला बोल देता हूँ, तुलसी पूजा, देवउठनी एकादशी के बधाई एवं बहुत सारा शुभकामनाएं। घर जावत ले ना मोला ना 5:30 बज जतिस, तेकर कारण ना मैं इहें ले ना सब सामान ला खरीद डरे हूँ और बस अब चला जाए स्कूल। और यहाँ एकर मकान मालिक के नतनीन है, का हरे? पोती है, पोती, पोती कहिबे ना, पोती हरे। और यहाँ नाती हरे। हाय गाइस। और ये हमरे स्कूल में पढ़थे संगवारी हो, इंग्लिश मीडियम में। त अब चला जाए स्कूल। चल, चल, हो गए। बाय। त जातन। बाय बेटा। त जातन संगवारी हो बस स्कूल हमन। त व्लॉग ला पूरा देखू, आज हमन का का ले बर गे रहेन तेन पूरा डलही संगवारी हो वीडियो में। चुनरी लाई। ये क्या है? मुझे वहाँ चल रहा है बोल के मैं पता कर रहा हूँ सुबह से। सामान ले लाए हन मोर संगवारी हो, मैं हा तुलसी पूजा विवाह के सामान ले बर आए हन। तो हमर मन के सामान खरीदवा गे, त बस एदे अब हमन निकलत हन। फैंसी स्टोर से गे रहे ना पूजा के सामान खरीदे बर, अउ हमर छोटे से गांव है, छोटे से गांव नहीं कहे जा सकन, बने है, सब सामान मिल जाथे, है ना। त ये यहाँ पे बस स्टॉप है। और ये ठाकुर मैडम हमारी ये। और ये हमर ठाकुर मैडम हरे, ठाकुर सर यहाँ के, वो हम मिल गए दुकान में। ये हमर गांव के बस स्टॉप हरे संगवारी हो। मैडम है मेर ना केला ले बर चल दे, मस्त देसी केला हरे। कतका के लेवत हस? हाँ? कतका के लेवत हस? 6 पीस में, 3 3 6 8 पीस में। आज तो महंगा देबेच करी। सब सामान यहाँ कुढ़ा पे मिलथे। संगवारी हो, मैं हर आए हूँ मोर संगवारी के लैब में, और ह मोला कुछ दिखाहूँ दिखाहूँ करत रहिस ना, त आगे हूँ लैब में। और संगवारी हो, आप मन ला भी दिखात हूँ, ये मोला का दिखाने वाला रहिस, मोला खोपड़ी ल खात रहिस हे, चल चल चल, देखबे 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 ला दिखाव बर मोला बुलावत रहिस संगवारी हो। देव उठनी एकादशी, हैप्पी तुलसी पूजा। एकर कंप्यूटर वाले लइका मन बनाए हे संगवारी हो। अउ एह कंप्यूटर लैब हरे, तिहाँ मैं हर आए हूँ। कंप्यूटर लैब ला भी आप मन ला नहीं दिखाऊँ, एक आध दिन के वीडियो में आप मन ला दिखाऊँ, जब एह ना थोड़ा साफ सफाई कर ली, अपन लैब के करवा ली त। हाँ, तो संगवारी हो, कइसना बने हे देख सकत हो, हमर लइका मन बनाए हे अउ साथ में यहू मदद करे हेवय। एला रंगोली में भी बनाथे बहुत सुंदर, लेकिन आज लइका मन ये ब्लैक बोर्ड में बनाए हेवय संगवारी हो। आ रही हूँ सर। गन्ना चोराए बर जात संगवारी हो एहा। त सबे झन के छुट्टी हो गए, अउ हमरो छुट्टी होने वाला है थोकन देर में। लइका मन सब झन निकल जाही, त हमू मन निकलबो, है ना? ना संगवारी, कतकी बड़ दिखत हस। नानचुक लइका, नानचुक लइका कस कहात हूँ, लइका कस कहात हूँ। कुछ नहीं होता ना, तो बच्ची तो। हमारे स्कूल के पगले लोग कहात, हमारे सीनियर मैडम। हाँ, सबको दिखा दो मैडम लोग को। नहीं जाओ, मैं जात हूँ घर। लइका मन कर जा ना। चल ना। हाँ, चल, चल, चल। चलो ना, चलो। गन्ना तोड़ेंगे। तो संगवारी हो, हमन काली बर गन्ना, एकर बर गन्ना जुगाड़ करे बर जात हन। गन्ना चुराए बर खेत डार जाबो। चुराने नहीं जा रहे हैं। त कॉलोनी डहार गन्ना बोए हेवय, उगाए हेवय संगवारी हो, त हमन ना गन्ना ले बर जात हन। अच्छा लगा, हाँ, मस्त। गीतांजलि मैडम भी पसंद। संगवारी हो, गन्ना मालिक घर जाथन गन्ना ले बर। हमर घर तो लेवा गे हे, तेकर बर ले बर जाथन ना। यहाँ गन्ना तोड़ के रखे हे काट के सर हा, त ये दे हमन लेगत हन गन्ना। त संगवारी हो, एला गन्ना मिल गे। अब मैं ह घर जात हूँ, एकर कारण मोला टाइम होवत हे, मैं जात हूँ दादा। अब गन्ना पकड़ी हूँ और कैसे? त का होगे, गन्ना ल धरे हस त? अरे यार, त धर के ही तो लेगबे, बिना धरे गन्ना ल थोड़ी लेगबे। ये वो भी लेना है। क्या? फूल। फूल, स्कूल में फूल रिहिस, तोड़ नहीं ले रहिते? हाँ, अभी तोड़ूंगी। त संगवारी हो, आज के व्लॉग ह बने लगिस होही। हमर नानचू गन्ना लाए वाले अउ एकर ड्राइंग वाले लइका मन के, त चैनल ला लाइक, कमेंट करहू संगवारी हो। बाय बाय। और पूरा वीडियो, हाँ, अलकरहा टाइप से गन्ना लेगत हंव ते नानी अजीब। त का होगे, अलकरहा थोड़ी लेगबे, गन्ना ला अइसने धरे जाथे, वो कइसे धरबे?